ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरदा सर्वजनं मे वसमानय स्वाहा। मनस्त्वं व्योमत्वं वरुदपि वरुत्सारधिरसि त्वं वापस्त्वं भूमिस्त्वय परिणितायानां ह्यपरं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भवने विपुरुषे स्वाहा। श्री సౌందర్యాలహరిలో శ్రీ జగద్గురు శంకరాస్వామి 35వ శ్లోకంలో ఇలా చెప్తున్నారు చూడండి. మనస్త్వం వ్యోమత్వం మరుదపి మరుత్సారధిరసి तं मापस्तं भूमिस्तय परिणितायानां ह्यपरं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती पावने पिपृषे स्वाहा. అంటే మనస్వం అమ్మ నీవే ఆకాశం, నీవే వాయువు, నీవే అగ్ని, నీవే నీరు, నీవే భూమి, పంచభూతాలు కూడా నీవే అని చెప్తున్నారు. నీవే అవే ఏవి కాక ఇంకేమీ లేవు, నువ్వు కాక ఇంకేమీ లేవు. ఇవే ఆజ్ఞాచక్రం, విశుద్ధ చక్రం, అనాహత చక్రం, స్వాధిష్టాన చక్రం, మణిపూర చక్రం, మూలాధార చక్రం, వీరి కాక ఇంకే లేవు. తమేవా ఆత్మనం పరిణమయితం విశ్వభుష, ఈ విశ్వభుష ఈ ప్రపంచమంతా కూడా నీవే, ఇంతకంటే ఏమి లేదు. పరిణమయితం పరిణతి చెంది విశ్వభుష నీవు తప్ప ఇంకే లేవు ఈ ప్రపంచమంతా కూడా. చిదానందకారం ఎలా ఉంటుంది ఆవిడ? చిదానందకారం చిత్రుభి ఎప్పుడు నవ్వుతూ ఉంటుంది. చిదానందకారం శివయువతి శివుడితో పరమేశ్వరుడితో కలిసి పావనే పరిషే పరిణి వెళుతూ ఉంటుంది. ఆవిడ ఆ పరమశివుడితో కలిసి పరిణతి వెళుతూ ఉంటుంది. ఇదే అందుచేత ఇదే శ్లోకాన్ని చిచ్చక్తి అష్టోత్తరంలో, లలితామ్మవారిలోని చిచ్చక్తి అష్టోత్తరం అనే అష్టోత్తరంలో ఇలా ఇదే దాన్ని ఒక ఏకాకృతంలో పంచీకృత మహాభూత అంటే పంచీకృత మహాభూత అంటే పంచభూతాలు, ఈ పంచభూతాలు సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః అని కూడా చెప్పబడింది. దీన్నే నీవే వాయువు, నీవే ఆకాశం, నీవే అగ్ని, నీవే అప, నీవే భూతత్వాలు అని ఎలాగైతే చెప్పబడిందో ఇదే మంత్రాన్ని చిచ్చక్తి స్తోత్రంలో కూడా పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః అని కూడా ఉంది. అంచేత ఈ రోజుని సౌందర్యాలహరులని 35వ శ్లోకంతో లలితా మంత్రంతో హోమం చేసుకుందాం. మనస్త్వం వ్యోమత్వం మరుదవి మరుత్సారధిరసి త్వం ఆపస్త్వం భూమిస్తయ పరిణితాయానాం హిపరం త్వమేవ ఆత్మనం పరిణభయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయువతి పవనే బభృషే స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. కకార రూపా కళ్యాణి కళ్యాణ గుణసారణి కళ్యాణ శైల నిలయా కమనీయ కళావతి స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. మనస్త్వం వ్యోమత్వం వరుదపి వరుత్సారధిరపి త్వం ఆపస్త్వం భూమిస్తై పరిణితాయానాం హిపరం తమేవ ఆత్మనం పరిణమయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయువతి పావనే బభృషే స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. కమలాక్షి కల్మషాగ్ని కరుణామృతసాగర కదంబ కర్ణవస కదంబ కుసుమప్రియా స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. మనస్త్వం వ్యోమత్వం మరుదపి మరుత్సారధిరసి త్వం ఆపస్త్వం భూమిస్తయ పరిణితాయానాం హిపరం తమేవ ఆత్మనం పరిణమయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయువతి భావనే విపరిషే స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. కందర్ప విద్యా కందర్ప జనక పాంగవీక్షణ కర్పూర వీడ సౌరభ్య కల్లోల దిగుత్పడా స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం. మనస్త్వం వ్యోమత్వం మరుదపి మరుత్సారధిరసి త్వం ఆపస్త్వం భూమిస్తయ పరిణితాయానాం హిపరం తమేవ ఆత్మనం పరిణమయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయువతి భవనే బిభృణే స్వాహా. భవనే బిభృషే స్వాహా. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీం హ్రీం ఐం ఓం.
కలిదోషర గంజలోచన కమర విగ్రహ కర్మాది సాక్షిణి కారహిత్రి కర్మ ఫలప్రదా స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం మనస్త్వం వ్యోమత్వం మరుద్భిమరుత్సారధర్సి త్వం అపస్త్వం భూమిస్థయ పరిణితాయానాం యపరం త్వమేవ ఆత్మనం పరిణభయితుం విశ్వభూషా ఇదానందకారం శివయుతి భవనే విపరుషే స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం కలిదోషర కంజలోచన కమర విగ్రహ కర్మాది సాక్షిణి కారహిత్రి కర్మ ఫలప్రదా స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం మనస్త్వం వ్యోమత్వం మరుద్భిమరుత్సారధర్సి త్వం మాపస్త్వం భూమిస్థయ పరిణితాయానాం విపరం త్వమేవ ఆత్మనం భరణభయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయూతి భావనే విపరిషే స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం ఏకార్ రూప ఏకాక్షర అనేకాక్షరాకృతి ఏతదాది త్రినిదేశా ఏకానందచితాకృతి స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం మపస్త్వం మనస్త్వం వ్యోమత్వం మరుద్భిమరుత్సారధర్సి త్వం అపస్త్వం భూమిస్థై పరిణితాయానాం విపరం త్వమేవ ఆత్మనం పరిణభయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయూతి కవరే విపరిషే స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం ఏమవిచ్చా గమాభుజా ఏకభక్తిమదాచ్యుత ఏకాగ్రచిత్రనిర్దేశ ఏషణా రహితా ధృతా స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం మనస్త్వం వ్యోమత్వం మరుద్భిమరుత్సారధర్సి త్వం ఆపస్త్వం భూమిస్థయ పరిణితాయానాం విపరం త్వమేవ ఆత్మనం పరిణభయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయుతి భావనే విపరిషే స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం ఎలా సుగంధికరా ఏలకోట వినాశిని ఏకభోగా ఏకరస ఏక ఐశ్వర్య ప్రదాయిని స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం పంచీకృత మహాభూత సూక్ష్మభూత స్వరూపిణ్యై నమో నమః స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం మనస్త్వం వ్యోమత్వం మరుద్భిమరుత్సారధర్సి త్వం అపస్త్వం విముస్తయ పరిణితాయానాం విపరం త్వమేవ ఆత్మనం పరిణభయితుం విశ్వభూషా చిదానందకారం శివయూతి భవనే విపరిషే స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం ఏకాంతపుత్ర సామ్రాజ్యప్రద ఏకాంతభుజిత ఏదమాన ప్రభా ఏద జనజగదీశ్వరీ స్వాహ ఓం ఐం ह्रीं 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 ఓం ये पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाह ओम ऐं ह्रीं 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 ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्भिमरुत्सारधर्पे त्वम् अपस्त्वं भूमिस्थय परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूति भावने विपृषे स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम एकवीरादि संसेव्या एक प्रभावसरणि ईकार रूपिणी ईचित्रे ईप्सितार्ध प्रदायिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्भे मरुत्सारधर्पे त्वम् आपस्त्वं भूमिस्थय परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूति भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम ईदृक्तिविनिर्देशा ईश्वरत्वविधायिनी ईशानादि ब्रह्ममयी ईशित्वा अष्टसिद्धिदा स्वाहा ओम ऐं ह्रीं ह्रीं श्री पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्भिमरुत्सारधर्पे त्वम् आपस्त्वं भूमिस्थय परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूति भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम ईक्षीद्रीक्षण सच्चाणकोटि सर्वलभा पीडिता ईश्वरार्धांग शरीरे ईशानादिदेवता स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम वंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्भिमरुत्सारधर्पे त्वम् आपस्त्वं भूमिस्थय परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूति भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम ईश्वर प्रेरणकरी ईशा तांडव साक्षिणी ईश्वरोत्सांगनिलया ईतबाधा विनाशिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम मनस्त्वं योगत्वं मरुद्भिमरुत्सारधर्षि त्वम् आपस्त्वं भूमिस्थय परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूति भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम इहा विरहिता ईशानशक्ति ईक्षिता ओम ऐं ह्रीं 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 ओम इहा विरहिता ईशानशक्ति ईक्षितासना लकार रूपा ललिता लक्ष्मीवाणी निषेविता स्वाहा ओम ऐं ह्रीं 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 ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा
ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायारामि परं त्वमे आत्मनं परिणमयितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ताकिनी लल्लारूपाल सद्दाणि मुपाडल ललान्तिकाल सत्पाल ललाट नैराच्युता स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थे परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम लक्षणोत्सव दिव्यांगी लक्ष्यगोच्चारणनायिका लक्ष्यार्था लक्षणागम्या लब्धकामा लता तनुस्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम कलामरचितिलका लम्बवक्रतां जिता लम्बोदरप्रसल्लब्जा लज्जाढ्या लयवज्जिता स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं महिपरं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रीङ्काररूपा ह्रीङ्कारनिलया ह्रीं पदप्रिया ह्रीङ्कारबीजा ह्रीङ्कारमन्त्रा ह्रीङ्कारलक्षणा स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थे परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रींकार जपसुप्रीता ह्रीं मति ह्रीं विभूषणा ह्रीं शीला ह्रीं पदारज्जा ह्रीं गद्मा ह्रीं पदाविधा स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रीङ्कारवाच्या ह्रीङ्कारभूजा ह्रीङ्कारभीतिका ह्रीङ्कारवेद्या ह्रीङ्कारजिञ्जा ह्रीं ह्रीं शरीरिणी स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम अकाररूपालधृत्पूजिता हरिणेक्षणा हरप्रिया हरराज्यारि ब्रह्मेन्द्रसेविता स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम आयुरूढा सेविताङ्गिरी अयमेव समर्चिता हर्याक्षवाहना अंशवाहना अतदानवा स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदसि व्योम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम अच्छादिपापसमने रथिश्चादिसेविता अस्ति कुम्भोत्तङ्गुजा अस्ति वृत्तिप्रियाङ्गना स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारधरसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम हरिद्रा कुङ्कुमादित्यारस्वात्यमराच्युता हरकेसकी आदिविद्या आलामदालसा स्वाहा ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदसि
मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थे परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने पुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो सकाररूपा सर्वज्ञा सर्वेशी सर्वमङ्गला सर्वकर्त्री सर्वधात्री सर्वमन्त्री सनातनी स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुदपि मरुत्सारदपि त्वम् आपस्त्वं भूमिस्थय परिणतायानां विवरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने पुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो सर्वानवद्या सर्वाङ्गसुन्दरी सर्वसाक्षिणी सर्वात्मिका सर्वसौख्यदात्री सर्वविमोहिनी स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदसि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानां विवरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम सर्वाधारा सर्वगता सर्वाभरणमर्चिता सर्व अरुणा सर्वमाता सर्व आभरणभूषिता स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थे परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विभृषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम ककारार्धाः कामहन्त्री कामेशी कामितार्धा कामसञ्जीविनी कल्या कठिनस्तमनरा स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थे परिणितायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो गर्भोरुः कलानन्दमुखी गजदाम्बुधा कटाक्षन्ति किरणा कपाली प्रणनायिका स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थय परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भावयुषे विपर्षे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो कारुण्य विग्रह कांता कांतिदूत जपावली करालपा कमुघंटी कारा निश्चित बल भास्वा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो कल्पवल्ली संभुजा कस्तूरी तिरुकोत्सला अकारार्धां सगदी आटको वर्णोत्सला स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम हारिहारिभुजा भोगाग्नि हरिवर्जिता हरित्वसमारभ्याटत्कारहता सुरा स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो हर्षप्रदाभिर्भोक्त्र्यर्थसन्तात्मसापः कल्याला सन्तुष्टां समन्त्रार्थरूपिणी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं वपुषा परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम अनोपादन निर्मुक्ता अर्चिनी हर्षोदरी आहा ऊह मुखासुत्या अनिरुद्धिविवच्चिता स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्वि मरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणतायानां विपरं त्वमेव आत्मनं परिणभवितुं विश्वपुरुषा चिदानन्दकारं शिवयुति भवने विपुरुषे स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं ओम अयाङ्गवेन हृदयारुकोपारुणं सुखा लकारार्धा लता पूज्या लयस्थिति भुवनेश्वरी स्वाहा त्वं ऐं ह्रीं श्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा
ओम मनस्त्वं मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं पुंस्तैर्नितायानामि परं त्वमेव आत्मं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं च विभूति भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम लास्यदर्शन संतुष्टा लाभा लाभविवज्जिता लङ्घेतराज्ञा लावण्यसारिणी लघु सिद्धिधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः प्रणितायानामि परं त्वमेव आत्मं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं विभूति भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो लाक्षार सवर्णाभा लक्ष्मणाग्रजपूजिता लभ्येतरा लब्धसिक्तसुलभा लाङ्गूलायुधा स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं यमत्वं मरुतु विमरुत्सारद्रवे त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावयने भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम लग्नचामीरहस्तश्री शारदा परिवीजिता लज्जापसमारज्जा लम्बडा लग्ले श्री स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम लब्धमाना लब्धरसा लब्धसम्पत्ति समुन्नतिः ह्रीङ्कारणी ह्रीङ्कारादि ह्रीं मज्जा ह्रीं शिखामणि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं आपस्त्वं मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं परिणमयितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवति भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रीङ्कार कुण्डाग्निशिखा ह्रीङ्कार शिशिचन्द्रिका ह्रीङ्कार भास्कर रुचि ह्रीङ्कार मोद चञ्चला स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ओम ऐं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वं मामापस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावने विवृषे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रीङ्कार गन्धाङ्गुलिता ह्रीङ्कारैकपरायणा ह्रीङ्कार दीर्घांसी ह्रीङ्कारो जानकीग्नि स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं यमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वं मामस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रीङ्कारारण्यारिणी ह्रीङ्कार बलवलरी ह्रीङ्कार पञ्चरसुकी ह्रीङ्कार गणदीपिका स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ह्रीङ्कार गन्धरास्मि ह्रीङ्कार भुजमुङ्का ह्रीङ्कार सुमनमद्रि ह्रीङ्कार तुर्मञ्जरी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम सकारज्ञा समरसा सकलोत्तम संसदा सर्ववेदान्तात्पर्यभूमि सदा सदा श्रिया स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम सकला सच्चिदानन्द सद्दी सद्गतिदायिनी सरकादिमनिध्यया सदा शिव कुटुम्बिनी स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारदर्शे त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णभवितुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुवती भावने विपर्षे स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम सकलाधिष्ठानरूपा सत्वरूपा समाकृतिः सर्वप्रपञ्चनिर्मात्री समानादिकवचिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम सकलाधिष्ठानरूपा सत्वरूपा समाकृतिः सर्वप्रपञ्चनिर्मात्री समानादिकवचिता स्वाहा ओम ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं योमत्वं मरुतु विमरुत्सारद्रवे त्वमेव
त्वम् आपस्तुं भूमिस्थै परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो सर्वोत्तुङ्गा संगीहिना सद्गुणा सकले सुधा सकारणी काव्यलोला कामेश्वर मनोहरा स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृतमहाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो सर्वोत्तुङ्गा संगीहिना सद्गुणा सकले सुधा सकारणी काव्यलोला कामेश्वर मनोहरा स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृतमहाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानां हि ब्रह्म त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो कामेश्वर प्रणहाणि कामेश्वरोत्साङ्गवासिनि कामेश्वर लिङ्गाङ्गी कामेश्वर सुखप्रदा स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ मनस्त्वं योमत्वं मरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो कामेश्वर प्रणयिनी कामेश्वर विलासिनी कामेश्वर तपसिद्धिः कामेश्वर मनप्रिया स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो कामेश्वर प्रणयिनी कामेश्वर विलासिनी कामेश्वर तपसिद्धिः कामेश्वर मनप्रिया स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो कामेश्वर प्राणनाथा कामेश्वर विमोहिनी कामेश्वर ब्रह्मविद्या कामेश्वर गृहेश्वरी स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो ॐ ऐं मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं भो कामेश्वराह्लादगिरी कामेश्वर महेश्वरी कामेश्वरी कामकोटिनिलया काञ्चितदार्था स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थया परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ सकारणी लब्धरूपा लब्धधी लब्धवाञ्छिता लब्धमनोदूरा लब्धहङ्कार दुर्गमा स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थैः परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ लब्धसिद्धिः लब्धदेहः लब्ध ऐश्वर्यसमुन्नतिः लब्धबुद्धिः लब्धलीला लब्धयौवन सालिनी स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ लब्धातिशय सर्वांग सौन्दर्या लब्ध विप्रमा लब्धरागा लब्धगति लब्धनागमा स्थिति स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ मनस्त्वं योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानां विवरं त्वमेव आत्मनं वर्णभेतुं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयुति भावने विपरीक्षे स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ लब्धभोगा लब्धसुखा लब्धार्षभूषिता ह्रीङ्कारमूर्ति ह्रीङ्कार सौधशृङ्ग कपोतिका स्वाहा ॐ ऐं ह्रीं क्रीं श्रीं ह्रीं ॐ
पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायारामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार दुग्धावसुधा ह्रींकार कमलेन्द्रिया ह्रींकार मणिदीपाक्षी ह्रींकार तरुसारिका स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार दुग्धावसुधा ह्रींकार कमलेन्द्रिया ह्रींकार मणिदीपाक्षी ह्रींकार तरुसारिका स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार भेटकमणि ह्रींकार दर्शिबिम्बका ह्रींकार कोशासलता ह्रींकार स्थाननात्तके स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं ओम मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम ह्रींकार सुप्तिका मुक्तामणि ह्रींकार भूत ह्रींकार सवर्णस्तंभ वित्रम पुत्रिका स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ऐं ओम ह्रींकार वेदोपनिषत् ह्रींकार वरदक्षिणा ह्रींकार नरारम नवकल्पकवल्लरी स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुत्सारदर्शि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ओम हेमा ह्रींकार हिमोत्तंगा ह्रींकार नमगुस्तुभा ह्रींकार मंत्र सर्वस्यं ह्रींकार परसौख्यदा स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ओम पंच ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ऐं ओम पंचीकृत महाभूत सूक्ष्मभूत स्वरूपिण्यै नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ओम मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुद मनस्त्वं व्योमत्वं मरुद्विमरुत्सारधर्षि त्वम् आपस्त्वं भूमिस्थै परिणितायानामि परं त्वमेव आत्मनं वर्णमहितं विश्वभूषा चिदानन्दकारं शिवयूते भावने विपरिषे स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ह्रीं ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा।